कंटिन्यू पूजार्थं श्रीचक्रपालसिंहस्वामी देवताभिषेक पूजा किंकर्म करिष्ये कलश आराधनं कृत्वा कलशस्यासः पूर्वे दक्षिणे तु हरे स्मृतः वेदास्तवच्चमे भागे चोदेच्छामकवास्थिताः भास्करास्तुतभागे तु मध्ये ब्रह्मकरस्मृतः कुक्षसागरः सर्वे नदी नदा समन्विताः ऋग्वेदजुर्वेदो सामवेदप्रणवाकच्छते वेदकलशां समास्थिताः आकलशे सुधापदे पवित्रे परशुच्चते ऋग्वे लिग्ने लिवद्दते आपो वैदिकं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः व्यवापो नमापो अमृतमापो सम्राडापो विराडापो स्वराडापो छन्दाकुष्यापो ज्योतिकुष्यापो योगकुष्यापो सत्यमापो सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापो गङ्गे यमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुर्वायान्तु पूजार्थदक्षेतारकाः पूजाद्रव्य सम्प्रोक्ष देवम् आत्मानं सम्प्रोक्ष यजमानस्य अञ्चरः सम्प्रोक्ष तत्पुरुषः विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषः विद्महे महादेवाय प्रचोदयात् श्रीचक्रदेवताय नमो नमः ॐ नमस्ते श्रीरुद्राय नमः स्वस्य अघोरजये अनुष्ठित्यन्तः समुद्रो देवता श्रीरामसदा च प्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ अग्निहोत्रात्मने अङ्गुष्टाभ्यन्तर्विपुरमासात्मने तर्जनीभ्यः मध्यमाभ्यं देवनामिकाभ्यं ज्योतिष्ठोमातनिष्ठिकाभ्यं सर्वगतात्मने कृतविष्टाग्निहोत्रात्मने नमः जपमश्रते स्वाहा तिकर्दङ्गवचाहिं ज्योतिष्ठोन्मतनेत्रत्रय औषधवस्त्रावस्वरोदिग्बन्धः ध्यानं ॐ आपातालनादत्तनाथगोण ब्रह्माण्डनादिक्वर ज्योतिष्पाणिकसत्पूर्णिमातपदयस्तोकरुद्रानवागाञ्जपम् ध्यायेतुद्रमुखं विप्रोविसिञ्चयच्चिवं ब्रह्माण्डव्याप्तसमसमानाभजङ्गेय कण्डेय कालाकपदशकलार्चिण्डकोदण्डहस्ताः त्रक्षदसमवा मूर्तिभेदारुद्रा श्रीरुद्रा सूक्तप्रकटनिवराप्रयच्छन्दसौख्यं चञ्चमेव यच्च मे प्रियञ्च मे न कामच्च मे सामृच्च मे सोमरसच्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे सच्च मे भगच्च मे द्रविणञ्च मे यन्ताच मे धर्ताच मे क्षेमञ्च मे दृढसंविष्ट मे ज्ञात्रञ्च मे सूच मे ऋषूच मे क्षीरञ्च मे वयञ्च मे ऋतञ्च प्रदर्शनसंसञ्च मे भगवान् शङ्करस्वामिने मकरदेवताभ्यो नमो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि समर्पयामि हस्तयोः आर्घ्यं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि केशुद्ध आचमनीयं समर्पयामि स्वामिन् सर्वं जगन्नाथं यावत् पूजावसानकं तावत् तं प्रीतिभावेन लिङ्गेऽस्मिन् सन्निधिं कुरु ॐ ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि समर्पयामि हस्तयोः आर्घ्यं पादयोः पाद्यं मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि ॐ
तस्य निषङ्गते यादे हेतुरमेरस्य हस्ते बभूवते नमो दयास्मान् विश्रुतस्वमेक्ष्मया परिपूजा नमस्ते अस्तु आयुधाय नतदस्मे उभाभ्यां नमो बाहुभ्यां तव तन्मने हरिदेवन्मनो हेतुरस्मान् विश्वदरेश्वर निजहितमवश्यं भवेत् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय जगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ नमो हिरण्यवाहने सेनान्यदिशाञ्चपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो तस्मिञ्जराय विषेमदेवतीनां पतये नमो नमो भद्रशामिभ्यादिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशाय योगवेदिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्सहित्य जगतां पतये नमो नमो रुद्राय आददाविने क्षेत्राणां पतये नमो नमो सूताय हंसाय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपते वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारुष्कृताय औषधीनां पतये नमो नमो चर्घोषाय क्रन्दयते भक्तीनां पतये नमो नमो कृष्णभीताय धावति सत्त्वनां पतये नमः ॐ नमः सहमानाय नित्यादिनां व्याधवदनां पतये नमो नमः नमो आभ्यादिनीं तावदे नमो नमः ॐ नमः आभ्यादिनीभ्यश्च नमो नमो घनाद्रीभ्यश्च नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपदेभ्यश्च नमो नमो घातेभ्यो घातपतिभ्यश्च नमो नमो घनेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नैदक्षुलकेभ्यश्च नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यश्च नमो नमः सेनाभ्यश्च सेनानिभ्यश्च नमो नमो शत्रुभ्यो गृहीतृभ्यश्च नमो नमः पक्षभ्यो रथकारेभ्यश्च नमो नमो कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च नमो नमो बन्दिष्टेभ्यो निषादेभ्यश्च नमो नमः विषकृभ्यः तन्मकृभ्यश्च नमो मृगयुभ्यश्वनेभ्यश्च नमो नमः सभ्यश्वपदीभ्यश्च नमः ॐ नमो धनाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय नमः कवर्धिने च युक्तकेशाय च